बाबा हमनी के चटकल के नौकरी छूट गइल बा। देखी ना कि पतरा में का होई। उहे तो देखो तनी जजमान। पाए लागी बाबा। खुश रह भगेलू। आओ बैठो। तहरा लोग के ग्रह नक्षत्र अभी शांत बा। राहु भी कपार पर मंडरा रहल बा। ग्रह शांति खातिर एगो छोटहन सा हवन करे के पड़ी, तब चटकल कमाए जइबो लोग त निमन कमाई होई। ठीक बा, एगो दिन तो बता दी। सोमवार के दिन निमन दिन बा, वही दिन पूजा होई। सब सामग्री लेके रखिए लोग, आके पूजा करा देम। ठीक बा पंडित जी, रहुओ तनी जल्दीए आ जाएम। ठीक बा। आ सुना लोग, हमरा खाए ला तनी निमन दही जमवइह लोग, मुटहन छाली वाला। जान तरह भगेलू। बोली ना बाबा। इनकरा मौगी के दहिया बड़ा मीठ लागेला। अरे हमरा कहे के मतलब कि इनकरा मौगी के हाथ के दहिया जमावल बड़ा मीठ लागेला। ठीक बा, तू लोग जा लोग, हम समय पर आ जाएम। प्रणाम। कहो ना भगेलू, का समाचार बा? पंडित जी समाचार ये बा कि लड़किया सियान हो गइल बिया, 16 बरस के हो गइल बिया। एगो नीमन घर बर देख के तनी ओकर सदिया कराई ना। अरे घबरा मत भगेलू, घर में बेटी बा त बियाह होकबे करी। का नाम है लड़किया के? सोनकली नाम है पंडित जी। जन्म कुंडली बा ओकर, ले आवो। ठीक बा पंडित जी, जाते हैं ले आवे। थू। ई क्या भइल? अरे जातरा पर ठेस लागल। ठीक है जजमान। धरी धरी बाबा, ई जन्म कुंडली बेटी के हमरा लावा त। देखी ना का दिन दशा बा हमारे बेटिया के। बेटी त तार लक्ष्मनिया बिया। लक्ष्मनिया जौना घर में जाई अनो से सोना कर दी, घर के कोना कोना भर दी। जा तानी पश्चिम की ओर, उनहिए लइका देखे। घर जवार त ठीके बा, खेतीहरो बा लोग। ठीक बा, जा हम देख के बताएम तारा के। ठीक बा, पाए लगी जाता नहीं। ए पंडिताइन, का भइल हो? अभी ले ना बनल खाए के? ले आव तनी जल्दी, बड़ा दूर न जाए के बा। का बैठल बैठल चरचरात रहे नी? बोना तो लिया तनी नुगार जात के बैठी। का जानी कहाँ से मेहरारू मिल गइल बिया हमरा, तनियो से कुछ बुझते नहीं के। साफ मुंह बना के धो देले बिया, अपने खा पी के बिलार बन के बैठल बिया। ए बाबा, पाव लागी ले, आई ना बैठी तो जाएम। खुश रही जजमान। ए जजमान, मचनवा तो आसमान से ऊपर बा, केंगा चढ़ी हम? वहीं हम फना के चढ़ा देता नी। आ का करबा जजमान, तनी दिक्कत बाटे। का समाचार बा जजमान, सब ठीक बा नु? हमार समाचार तो ठीक बा बाबा, आपन सुनाई। बारा ढेर दिन पर आइल बानी। हमरो समाचार ठीके बा। उ तनी दक्षिणवा निकल जात रहनी त टाइम ना मिल पावत रहल। तो ठीक बा, बैठी, खाना मंगवाओ तनी खा लेम तो जाएम। ए बवलियो, अरे हेने आओ बाबा, आइल बानी। आवा तनी। जाके घर से खाना मांग ले आओ। एक दौरी भूजा रलख, बुझाता जे पंडितवा खा गइल ह। का दू कहियो ना मनिया स। लागत बैसखुआ मकई ह। बैसखुआ मकई तो हइले ह। लागता पंडितवा साला पाकिट में राख लेले बा। का नु
बाबा पाँव लागे नी। खुश रह बबुआ, खुश रह। ए बबू जाके घर से खाना ले आओ, यहाँ का ढेर दिन पर आइल बानी। ना ना जजमान, अब के थोड़का देर पहले तो खैबे कनिया। हौ जजमान दही चिवड़ा खिया देनी ह, रहे दी फिर कबो खिया देम। ए बबू खाना रहे दे, अपना माई से कह के राशन पानी बनवा दे पंडित जी ला, ये अपना घरे खातिर ले जाए जा। कुछ कहे के मन में जिज्ञासा जागत रहला जजमान, कहीं तो कुछ कहीं। तो रउरा संकोच काथी कैले बानी, बेझिझक होके कहीं। रौड़ा बेटवा के बियाह तय भइल कि ना अभी कहीं? पाहुन लो तो केसरिया के आई रलख जननी, लेकिन बात ना बनल ह, यही से बियाह तय ना भइल ह। अच्छा अच्छा, उ साहेबगंज ला केसरिया। हाँ हाँ उहे। कहीं तो साहेबगंज में एगो लड़की देखले बानी, जोड़ी एकदम राम सीता खानी लागी। बात लगाई, लड़की निमन होई तो बियाह तो होखबे करी, बाकी तो लड़कवा के हमरा देखते बानी। बे जजमान, लड़की एकदम लक्ष्मी बिया लक्ष्मी, रौड़ा घर के बिना दिए के अंजोर कर दी, लेकिन राउर का मांगबा? पंडित जी रउरा तो देखते बानी, जमीन जायदाद खेत खलिहान, बड़ बेटा हमार इहे बाटे, माल जाल खेती गृहस्थी सब इहे संभारेला, आ 1000 नगद दिवा देम। हे जजमान, एके आली हेंग छानी पर चढ़े, 40 रुपया रहे दी। यारे परिवार अच्छा नु बा, आई तो अकेले ही रहुआ घर के सब संभाल ली। तो ठीक बा पंडित जी, ज्यादा ना, वही में कुछ कम करवा देम। ठीक बा, वही दिने देखौटी के लेन देन समझ लिए। बबुआ के जन्म कुंडली बानू ले आई। ठीक बा, ले आओ तनी। ये सुनो तारू, तनी बबुआ के जन्म कुंडलिया दी हो, पंडित जी मांगतानी। दक्षिणवारी देवाल पर झोरा में क के खूंटी में टांगल बा। ई ली बाबा जन्म कुंडली, तनी मिलाई तो। जजमान, दोनों के कुंडली तो बड़ा नीमन मिलता, दोनों के 36 के 36 गुण मिलता। रौड़ा एगो दिन बताई, वो दिन हम लोग के लेके आवतनी, लड़का देख ली लो, फिर आगे के बात होई। तो रौरे ना बता दीजिए कौन दिन रही। बुध के नीमन दिन बा, कहीं तो वही दिने लेके आवतनी। एकदम बढ़िया दिन बा, ठीक बा। ठीक बा जजमान, हम चलतनी। रोकी रोकी तो जाएम। ए बबुओ जल्दी ले आके दे दो, बाबा जी जातानी। बड़ा ढेर बन्हा गइल बा। प्रणाम बाबा। खुश रह। पंडित जी, ए पंडित जी। हाँ बोली। पंडित जी कहाँ बानी? गइल बानी बोहरी। कब ले आ जाए? आज हम थोड़का देर में बैठी वही जा। ठीक बा, बैठ तनी। बाप रे बाप, अरे बाप। पाए लगी पंडित जी। खुश रह भगेलू। का भइल, काहे इतना हफतानी? का बताई हो मर्दे, हम तो हकते हकते परेशान बानी, गोड़वो छिला गइल बा। तब पतंग खाए के चाहिए, काहे इतना खा लेवे? कह ना और सब समाचार। समाचार सब ठीक बा। बैठ बैठ। कल है गए मसूरिया गांव में, आवे के बेरी टायर पर बैठ के आईनी, रास्ता जानते बारा उड़े बा, कुदा कुदा के ली आइल बा, लागता नारा कुछ गइल बा, फफकार मार के मैदान होता, लागता कि धोतिये में हो जाई। ए तो 3 पतिया पिसवा के पी ली, जल्दी आराम हो जाई। देले बानी पंडिताइन के पीसा तारी, आ ये भ गेलू। बोली ना बाबा। बड़ा निमन लड़का देखले बानी एगो बांस घाट मसूरिया में, बुध के दिन देले बानी देखे के, जेकरा के ले जाए के बा ओकरा के जाके कह दियो। बड़ा निमन खबर देनी हो, बाकी ढेर लोग का करे जाई, 2 आदमी हमनी हो जाएम सो, एगो रउआ हो जाए, जाके देखावल जाई। ठीके कहला भगेलू। आ एगो बात सुन ल, समय से चलियो, देर मत करियो। फिकर ना करी पंडित जी, देर ना होई। अब चल तनी हम। ठीक बा पंडित जी, प्रणाम। ठीक बा, जा हमू जातानी, अब तनी आराम करे।
ए सरेखन भाई केने बारा हो निकला तनी बहरिया। राम राम भाई। राम राम भाई। कह न भगेलू भाई, का खबर बा? खबर ये बा कि बुध के दिन चले के बा लइका देख पंडित जी बतौले बारा। कौन गावे हो? बांस घाट मसूरिया। अच्छा ठीक बा, चलल जाई। ठीक बा, प्रणाम। राम राम। केने बारू हो लियावा तनी खाए का खा के जाई खेत में। कहाँ गई रहनिया भोरे भोरे? पंडित जी खबर भेजले रहनिया गरनिया उहे के लगे भेंट करे। का खबर बा, कुछ हमरो के बताई। खबर तो बड़ा बढ़िया बा हो। पंडित जी बांस घाट मसूरिया में एगो लइका देख ले बारन, जाए के बा बुध के दिने देखे। ई त बड़ा निमन खबर बा। ए जी सुनी ना, निमन घर दुआर देखे कि बबनी के सुख होई। तारा का लागता? हम अपना से खराब घर देखे। निमन घर होई आ बर होई तो शादी होई तो दोसर घर दुआर देखल जाई। राम राम काका। राम राम करो तनी। अरे खूब आनंद रह। आवा बैठ, सुनावा का खबर बा? सब खबर ठीक बा। आज बैठम ना, आज भीड़ में बानी। अरे घर काठी के भीड़ बा हो। आज हमरा बेटवा के नु पाहुन आवतालो। अरे कहाँ के पाहुन हलो? साहेबगंज के काका। साहेबगंज के। अरे ऊ गाँव तो निमन है। अरे हमारे पहिल का ससुराल वही जाके नु है। तो ठीक बा, आज हमरा घरे आवे के बा। खाना पीना सब वही जा होई। रहम ना, एकदम रहम। हमरा पोता के देखौती बा, एकदम है। तो ठीक बा काका, हम जातानी झगरू काका के कहे। प्रणाम। अरे खूब आनंद रह जा। प्रणाम झगरू काका। प्रणाम। ए सुनो हो हरिहर, तूहू आव। राम राम भैया। खुश रह। हमरा बेटवा के पाहुन आवता लो, आ दुआर पर रहे के बा, आवे के बा। हाँ जरूर दोनों आदमी। ठीक बा। चल आवे के बा। ठीक बा। आज तू खा, तारा के पूरा पेट भर के खियाएम हम। खा तू खा। ए सरेखन भाई केने बारा हो निकला जल्दी, चलल जाओ लेट होता। बैठी हो जी लकड़िया पाओ तनी। चली बाबा। ए 12 देरी होता, चली ना देखल जाओ। ए और कितना देर लागी हो? कोनो जनानी हो कि साया साड़ी ब्लाउज पहनता रहो? अरे मर्द के धोती कुर्ता पहनल तो क्षण भर के काम हो। आवो जल्दी, लेट होता। ठीक बा आओ तनी। आओ मर्दावा। पाव लगले पंडित जी। ए पाव बाद में लगियो, चलो पहले जल्दी सौकेरी लौटाऊ के बा। तारा लोग के तो बुझाते नहीं के। ए पंडित जी देखी ना, हमार गैया ने के था मत। जगन्नाथो के सहवा लगे ले जाना है गड़ी, ढेर थमा तारी सब। ओकरा गैया के 3 गो बच्चा दिले। अरे बड़ा जोर से पियास लागल बा, कहीं ना लौकित नु जो छा बर पानी पीतीस। का भगेलू भाई, पचमेरुस बेल ला ले लह का? चला ना गोरौली मठिया पर से लिया जाई पाव बतासा। ठीक बा, चलो लिया जाई तो। कहाँ रह गइल, अभी ले ना आइल। ए छोटना, हेने आओ तो, हेने आओ। का हो काका, कह ना। अब वालिया के नाउ नहीं खेलौ कत। ओही ससुरा के तो बोलावे के कहता नी। चौरा में भई चरावे गइल बा।
अभी ले ना आइल आ दुआर पर पाहु ना वे आला बालो आ ऊ भई चरावता जो तो तनी जल्दी बोला के लेके आओ। ऐसे तो बोलिया बवाल करा दिए काका। कुटुम लो द्वार पर लइका भैंस चरा गइल। रुको हम जाके बोला के लेके आओ तनी जल्दी जो। ए बाबू आई पचमेल बतासा कैसे पाँव देता? 2.5 रुपये पाव बा। कितना दिया? ए बाबू हमारा वही तो 50 पैसे 8 आने पाँव बा। हमरा लगे उतना फायदा से नहीं मिलत, जहाँ मिले वहाँ ले ली। ए बाबू ऐसे मत बोला, 1 रुपये पाँव जो ख। हाँ तो ई कहीं चोर है बहन का लड़ा है। हाथवा में का धले लो, गमछिया में बांध लो गठरिया। ठीक कह तनी बाबा। कि भौजी रे पियावा रे, तू कहाँ घिंचता रू? रोको यहाँ चलो तुम। अरे तोरा नइखे बुझात, हे जाना चोर। हाँ तोरी के जरा का चाही? यहाँ चलो। तोर बही चोद ना चरबू तू हईबे केंगा। हाँ अब गेट ठीक दिशा में धैले बारे, यही चढ़ते है पूरा चढ़ जाए के बा। अरे कि पानी बिना सुखतावे हमारो अब हौदी रे भौजी। कि भौजी रे पियावा रहेला हमार सऊदी रे भौजी। चलो यार तुम चल ना रे आराम से। ओ तोरी बहन के रख रोक। चल ही जा। हेलो ये चलो ना, चल रे। गिराबू का हो? ए बोलियो रे। कहा रे, का कहता रे? का रे सारे बेरा तो अगुआ देखे आवत आलू ते हिया चेवरा में भैंस चरावत। साले भैंसिया चराम तबे नु दूधवा दीही ढेर, तबे नु हमार बेच के बियाह होई। तोर बाबू बैलवा बेचलहन, उ सब पैसवा का होई? ओसे तोर बियाह ना होई। हमार बाबू सब पैसवा बियाज बनू देले बारे। ए सब कोई जानता कि तोर बाबू मक्खी चूस हुआन। आजो कबे से बुलावता है ना, तो यन तो लगियन सट हो रे। हाँ जो हम जाता नहीं लेके जो। ठीक बा जल्दी आइए। अते कहाँ जाता रे? ए हमार बाबू खेत जोते गइल बारन, जाता नहीं हरवा खुलवा लियावे, ना तो तोरे बाबू खानी नु हमरो बाबू हमार पीठ फाड़े लगियन। हाँ जो जल्दी। कारे बवलिया तोरा बेरा ना बुझाला जे अब गया तारे भैंस चरा के चौरा से। प्रणाम पंडित जी। खुश रही खुश रही। अरे प्रणाम पंडित खुश जी। रही लो खुश रही। अरे हरिया ले आओ ना पानी, यहाँ लोग के पिया हो। ठीक बा काका, जा तनी ले आओ तनी। जल्दी लेके आओ। पानी जी कहीं समाचार आवे में कोनो परेशानी नानू भैया? ना ना कोनो परेशानी ना भइलस। दे रास्ता धैले मोहम्मदपुर, आ मोहम्मदपुर से दिगवा दिगौली, आ दिगवा दिगौली से खेत पैड़िया रास्ता पकड़ के आ गई है सब। अरे ई तरह से कोनो भुलाए वाला है ही नहीं के। अरे बबुओ छोटन खेलावन भाई कहाँ रह गइले हैं? उहाँ कानू अपना ससुरारी गइल बानी, उहाँ के सास के तबीयत खराब बा तो। ठीक बा ठीक बा। ठीक बा। पंडित जी यहाँ लोग के परिचय? यहाँ के भगीलू जी हैं, लड़की के बाबूजी, और यहाँ के पटीदार। अच्छा अच्छा ठीक बा।
पंडित जी के दियाओ। ए तो अब काथी के देर बा, लड़का के बुलाई देख लियाओ। ए हरिहर, अब का देरी कले बारो, बबुआ के बुलाओ। ठीक बा भैया, बुला लिया तनी। बुला लियाओ। पंडित जी अड़ी पानी दी। ना ना पी ली तनी। रौरा ए माई, का हमरो बियाह होता का? तब सियान भइल बियाह होई ना। अच्छा पतोहिया आई तो बना के खियाई, हमनी बूढ़ बहनी से। अब ए भौजी, बौलिया के भेजो द्वार पर बुलावता लो। हट माई, जाए दे। काजर लगा दे दे। जाई माई। चल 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 जल्दी। जाता नहीं। ठीक बा। प्रणाम। खुश रहा खुश रहा। प्रणाम बाबा। आनंद रह। प्रणाम। खुशी रह। प्रणाम। प्रणाम। प्रणाम बाबू। खुश रह, खारा हो खो। पूछी जजमान जौन पूछे के बा। तू ही पूछा ना भगेलू भाई। अरे पूछी लोगी ना, सौदा तो रौरा लोगिन के सामने ही न बा। ए बबुआ का नाम हो? बवाली। बाबूजी के का नाम हो? बहादुर। घर कहाँ हो? बांसघाट मसूरिया। को भाई बहन बारो? 2 भाई 1 बहिन। ममोहर कहाँ हो? फतेहपुर। मामा का नाम हो? संदेश कुमार। नाना का नाम हो? लोरिक राय। हाँ सब ठीक बा। हाँ करा। ठीक बा, तब बरुआ जाए। ठीक बा। तब काम मांग बारवा लोग के। ए बहादुर बैठ, कहत हर का मांग बा। रौरे ना कह दी काका, हम का कही। अरे झगड़ू भाई, कुछ ना कुछ कह। ठीक है, 11 रुपया कह दी। अच्छा जाई, 11 रुपया दे देम। काहे जजमान, कोनो लायक के ना कही कि दुनू और भार बराबर पड़ो। ए पंडित जी, तो रउए कहीं ना का कहे के चाहतनी। हम तो कहेम जजमान की जेंगराउर बेटी होंगे यहाँ के बेटी 1 रुपया में राजी हो की। पंडित जी, पालरा एके ओरी भारी मत करी, दुनू ओरी बराबर करी। जाई ना इनके बात रही ना रौरे बात रही। 60 रुपया दे दे, हम लोग चलेंगे खा ली लोग। हम बहुत गरीब आदमी बानी, हमरा इतना सकान ना होई। रहम करी लोगन, कुछ रहम करी लोगन। ए बबुआ, हाथ मत जोड़ी, जाई जौन बुझाई अपना से दे देम। ₹5 रुपया दे सकतानी, ये से ज्यादा हमार सकान नहीं। जाई बबुआ, रौरे बात रही। ए पंडित जी, एगो छेका के दिन देखी आ चली खा ली लोग। ए जी, छेका के दिन तो सुमार के बड़ा निमन पड़ल बा। ओमे का करे के बा, हजाम के बुला दी लोग, हम छेका के सामग्री बता देतनी। ठीक बा पंडित जी। ए हरिहर, ले आवा यहाँ लोग के खियावा। ठीक बा काका, ले आओ तनी। तनी जल्दी लेके आव। ए बबुआ, तनी आवड़ी रखो। खाई खाई जजमान, खाई लोग।
ए पंडित जी दहिया मीठ बानू। जजमान तनी मीठा मंगाई ना। ए बहादुर तन मीठा दो। ली ना बाबा मीठा खाई ना। खा लोग तनी सौकेड़ी चलहू के बा। बाबा औरी मीठवा में से तनी दे दी तन ना किसु ना ले ली। रहे दो। खाई खाई। अरे बोला बाबा कुछ औरी। एकदम आनंद आ गई। बगलू भाई तारा मजा आवता। ठीक बा जजमान तब हमनी चला तनी सा। ठीक बा राम राम। तनी चल गरनी एगो श्राद्ध में ऐनी है सुबेरे 12 करम कीच बाड़ा स 11 किलो चाउर। पाँव लागिले पंडित जी। खुश रह जजमान। काहे भोरई भोरई कर माय लागत तनी पंडिताइन कुछ कहलिए का के खिसियाइल बनी। चुप रह तू ताहरा लोग के समय नहीं खेलौकत। हे बेड़ा हो गला उ घरे में घेराइल बरन। काहे घबरा जानी तनी देर में। ए भगेलू आ गई नी बाबा आ गई नी। ए चला बेड़ होता सौकेड़ी आहू के नु बा। चला लोग ए चला लोग झटक के जल्दी पहुंचू के बा। आ गुड़वो दुखाता। बे महाराज रउआ चली ना कहीं तो रउआ के अपना कान्हवा पर उठा ले। ए पहले आगवा देखो। ए तूफानवा हेने आओ। ते जो शकुनी भाई का घर तक सब केहू के अंगिया दे के चल आओ। एको गो घर छूटे के ना चाही। जदी केहू के घर छूट गईल तो तोर सारा हई गांजा के नासा मार के उतार दे। अरे भैया तू चिंता फिकिर मत करो हम केहू के घर से ओरहन आवे ना देम। ठीक बा जो। का खबर बा खेलावन। बहुत बढ़िया। चलो ठीक है रहे के चाहिए। देखी ना हमार भैंसिया गोभिना नहीं छे हो। बे महाराज तो पंडित जी बानी ना एक और समाधान यहाँ के बड़ा बढ़िया से करे। ए तू का लबर लबर बोले लागेलो। चुप ना रह सकेला हम बानी की ना एजवा। बोली ना कौन उपाय बा। ए तो भैंसिया के तो देखले रहनिया बड़ा नीमन डोलो। कितना दिन पहले बियाई डोलो। बा एगो पररू 5 महीना पहले बच्चा देले रहे। 5 महीना पहले। अच्छा 5 महीना पहले बियाई डोलो तो अभी केंगा गाभिन हो जाई। हरियर कह ना काका। कहाँ न देखता रे जो ना पा हम लोग के नाश्ता लिया ले आओ तनी काका। ए हरियर हमार छोटका छोटना पोतवा नहीं खेलो कह ना पानी उनी लियावे के। देखो तनी काका केने बा। ए हरियर जाके घर से नाश्ता पानी पाहुन उहुन लोग के सब लेके आवो। ठीक से लेके आ जल्दी आवो। ए सरजू भाई लागत दिनवा घबराई का। घाटा तो घेर रही बा बुनी बसे तो गेहूं खराब हो जाई। रे अस्थिर कहा नहीं की रहत रे। ए पंडित जी ए उतारी हमरा के। ए छोड़ी महाराज। छोड़ी हम गोरे गोरे चल जाम। ए महाराज हेंग करे के चाहिए उकनी के। ए छोड़ी हम चलम पैदल। मत खिसियाई महाराज मत खिसियाई। पंडित जी से मजाक करे के चाहिए बियाह लगाओ त जे। अच्छा हम समझा देतानी चली। ना चली हेतना नानू खिसिया जाला महाराज। ए बताई ओकरा मजाक करे के चाहिए हैं जे बियाह लगाओ तटे बुझाते नहीं खे कनी के। मत खिसियाई पंडित जी मत खिसियाई चली। छोड़ दे लोनी काहे के एथी कइले बनी छोड़ दे। जी के दियाओ उहो के दियाओ यहाँ के दियाओ इहो के दियाओ सब लोग के दियाओ पानी चलाओ लो। नाश्ता हो खे खाई पंडित जी। हाँ होको खिंचाए। पंडित जी मिठाइया निमन लागता नु। एकदम बढ़िया बा।
कहाँ बना रहला? ए बिरवा का दुकान में बनौले रहनी ह। बड़ा निमन बनेले बा। तनी दूगो और मंगाई, पंडित आइनो खातिर लेते जाएम। ठीक बा, हम मंगवा दे तानी, खा ली। मंगवाई चलो हम खा ले। मंगवाओ तानी, बबुआ ले आई ह। ए पंडित जी धीरे धीरे खाई ना। खाई ना गो। ए जजमान, तो अब काची के देर बा? लड़का के बुलाई, छेका कइल जाओ। ए पंडित जी जरा सूसार करी ना, लड़का आवते बा। ठीक बा, हजाम के बुलाई। ठीक बा, बोलावा तानी। ले आओ तालो घर वाला ले आइलो। तोरा के हजाम के बनैलक? जाते के हजाम है कि बनैलक के? फिर बहस करबे। ते गांजा पियले बर करे? तोरा के गांजा कौन पियलक? हिलावन भाई के लग से मार के घरे क्यों नहीं के? ते काहे के गेली रे? ते काहे के आ जली जब हम कहीं जानी तो? तरहुआ रही ना अस्थिर। पंडित जी हई, गांजा मरले बन कुछ हो सकता। दिखवाई उंगली। का करे? दिखवाई उंगली। का करे? आई बाप रे बाप मोरी। अरे बाप रे बाप। हजाम छोड़ी। ए मारा घटी कोने हटी। ई के करतेन लो? सब लोग काम लगबला रुआ। ई लोग गांजा मार के आइल बन। ढेर बोलियो पंडित तो वो काम पर ध्यान दी, काम पर। सब लोग ने काम में लगल। क्या करते? छिपा मंगाओ पूजाला। ले आओ तनी। चाची भाई अफू रोको मार देबा, रोको। काहे कि पार्ट 3 बहुत जल्दी के आवे वाला बा दीपक बवाली ऑफिशियल पे। ए चैनल के सब्सक्राइब करिए और जौन भी पार्ट रुआ के वीडियो में अच्छा लगल वो पार्ट के कमेंट करके बताई। काहे से कि हमनी के टीम के तरफ से एगो छोटा मोटा गिफ्ट रखल बा, जेकरा भी कमेंट पे सबसे ज्यादा लाइक आई ओकरा के हमरा टीम के तरफ से अपना हाथ से गिफ्ट दी आई। ऐसे तब अलिया बवाल करा दिए काका। कुटुम लो द्वार पर लड़का भैंस चरा गइल बा। रोका हम जाके बुला के लेके आओ तनी जल्दी जो। ए बाबू आई पचमेल बतासा कैसे पाँव देता? 2.5 रुपए पाव बा। कितना दिया? ए बाबू हमारा वही तो 50 पैसे 8 आने पाँव बा। हमरा लगे उतना फायदा से नहीं मिलत, जहाँ मिले वहाँ ले ली। ए बाबू ऐसे मत बोला, 1 रुपए पाँव जो खा। हाँ तो ई कहीं बाप रे, अरे दादा रे, चोर बहन का लड़ा है। हाथवा में का धले लो? गमछिया में बांध लो गठड़िया। ठीक कहा तनी बाबा। कि भौजी रे पियावा रे, तू कहाँ घिंचता रू? रोको यहाँ चलो तुम। अरे तोरा नइखे बुझात, हे जाना चोर। हाँ तोरी के जरा का चाही? यहाँ चलो। चोरबो ही चोदा ना चोरबो। तू हईबे केंगो? हाँ अब गेट ठीक दिशा में धैले बारे। यही चढ़ते है पूरा चढ़ जाए के बा। अरे कि पानी बिना सुखतावे हमारो अब हौदी रे भौजी। कि भौजी रे पियावा रहेला हमार सऊदी रे भौजी। चलो चलो यार तुम चल ना रे आराम से। ओ तोरी बहन के रख रोक। ओए चल रही जा। हेलो ये चलो ना। चल रे। ओए गिराबू का हो? ए बोलियो रे। कहा रे? का कहता रे?
का रे सारे बेरा तो अगुआ देखे आवत आलू ते हिया चेवरा में भैंस चरावत साले भैंसिया चराम तबे नु दूधवा दीही ढेर तबे नु हमर बेच के बियाह होई। तोर बाबू बैलवा बेचलहन उ सब पैसवा का होई ओसे तोर बियाह ना होई। हमर बाबू सब पैसवा बियाज बनू देले बारे। ए सब कोई जानता कि तोर बाबू मक्खी चूस हुआन। आजो कबे से बुलावता है ना तो यन तो लगियन सट हो रे। हाँ जो हम जाता नहीं लेके जो। ठीक बा जल्दी आइए। अते कहाँ जाता रे? ए हमर बाबू खेत जोते गइल बारन जाता नहीं हरवा खुलवा लियावे ना तो तोरे बाबू कानी नु हमरो बाबू हमार पीठ फाड़े लगियन। हाँ जो जल्दी। कारे बवलिया तोरा बेरा ना बुझाला जे अब गया तारे भैंस चरा के चौरा से। प्रणाम पंडित जी। खुश रही खुश रही। अरे प्रणाम पंडित जी। खुश रही लोग खुश रही। अरे हरिया ले आओ ना पानी यहाँ लोग पिया हो। ठीक बा काका जा तनी ले आओ तनी। जल्दी लेके आओ। पानी जी कहीं समाचार आवे में कोनो परेशानी नानू भैया? ना ना कोनो परेशानी ना भइलस। दे रास्ता धइले मोहम्मदपुर आ मोहम्मदपुर से दिगवा दिगौली आ दिगवा दिगौली से खेत पैड़िया रास्ता पकड़ के आ गइनी हस। अरे ई तरह से कोनो भुलाए वाला है ही नहीं के। अरे बबुओ छोटन खेलावन भाई कहाँ रह गइले हैं? उहाँ कानू अपना ससुरारी गइल बानी उहाँ के सास के तबीयत खराब बा तो। ठीक बा ठीक बा। ठीक बा। पंडित जी यहाँ लोग परिचय? यहाँ के भगीलू जी हैं लड़की के बाबूजी और यहाँ के पटीदार। अच्छा अच्छा ठीक बा। पंडित जी के दियाओ। ए तो अब काथी के देर बा लड़का के बुलाई देख लियाओ। ए हरिहर अब का देरी कले बारो बबुआ के बुलाओ। ठीक बा भैया बुला ले आओ तनी। बुला ले आओ। पंडित जी अड़ी पानी दी। ना ना पी ली तनी। रौड़ा ए माई का हमरो बियाह होता का? तब सियान भइल बियाह होई ना। अच्छा तो ये आई तो बना के खियाई हमनी बूढ़ बहनी से। अब ए भौजी बौलिया के भेजो द्वार पर बुलाओ ता लो। हाथ मारी जाए दे। काजर लगा दे दे। जाई माई। चल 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 जल्दी। जाता नहीं। ठीक बा। प्रणाम। खुश रहा खुश रहा। प्रणाम बाबा। आनंद रह। प्रणाम। खुशी रह। प्रणाम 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 बाबू। खुश रह खारा हो खो। पूछी जजमान जौन पूछे के बा। तू ही पूछा ना भगेलू भाई। अरे पूछी लोगी ना सौदा तो रौरा लोगिन के सामना ही नहीं बा। ए बबुआ का नाम हो? बवाली। बाबूजी के का नाम हो? बहादुर। घर कहाँ हो? बांसघाट मसूरिया। को भाई बहन बारो? 2 भाई 1 बहन। ममहर कहाँ हो? फतेहपुर। मामा का नाम हो? संदेश कुमार। नाना का नाम हो? लोरिक राय। हाँ सब ठीक बा। हाँ करो।
ठीक बा तब बबुआ जाए। ठीक बा। तब का मांग बारे वालों के? ए बहादुर बैठ कह तहार का मांग बा। रौरे ना कह दी काका, हम का कही। अरे झगड़ू भाई कुछ ना कुछ कह। ठीक है 11 रुपया कह दी। अच्छा जाई 11 रुपया दे देम। काहे जजमान कोनो लायक के ना कही कि दुनू और भार बराबर पड़ो। ए पंडित जी तो रउए कहीं ना का कहे के चाहतनी। हम तो कहेम जजमान की जेंगराउर बेटी होंगे यहाँ के बेटी 1 रुपया में राजी हो की। पंडित जी पालरा एके ओरी भारी मत करी, दुनू ओरी बराबर करी। जाई ना इनके बात रही ना रौरे बात रही। 60 रुपया दे दे हम लोग चलेंगे खा ली लोग। हम बहुत गरीब आदमी बानी, हमरा इतना सकान ना होई। रहम करी लोगन, कुछ रहम करी लोगन। ए बबुआ हाथ मत जोड़ी, जाई जन बुझाई अपना से दे देम। ₹5 रुपया दे सकता नहीं, ये से ज्यादा हमार सकान नहीं। जाई बबुआ रौरे बात रही। ए पंडित जी एगो छेका के दिन देखी आ चली खा ली लोग। ए जी छेका के दिन तो सोमवार के बड़ा निमन पड़ल बा, ओमे का करे के बा? हजाम के बुला दी लोग, हम छेका के सामग्री बता देतनी। ठीक बा पंडित जी। ए हरियर ले आवा यहाँ लोग के खियावा। ठीक बा काका ले आओ तनी। तनी जल्दी लेके आव। ए बबुआ तनी आवड़ी रखो। खाई खाई जजमान खाई लोग। अरे पंडित जी दहिया मीठ बानू। जजमान तनी मीठा मंगाई ना। ए बहादुर तन मीठा दो। ली ना बाबा मीठा खाई ना। खा लोग तनी सौकेड़ी चलहू के बा। बाबा औरी मीठवा में से तनी दे दी, तन ना किसु ना ले ली। रहे दो। खाई खाई। अरे बोला बाबा कुछ आओगे। एकदम आनंद आ गई। बगलू भाई तारा मजा आवता। ठीक बा जजमान, तब हमनी चला तनी सा। ठीक बा राम राम। तनी चल गरनी एगो श्राद्ध में ऐनी है सुबेरे 12 करम किच बाड़ा स 11 किलो चाउर। पाँव लागिले पंडित जी। खुश रह जजमान। काहे भोरई भोरई गरमाए लागत तनी? पंडित आइन कुछ कहलिए का के खिसियाइल बनी। चुप रह तू, ताहरा लोग के समय नहीं खलौकत। हे बेड़ा हो गला उ घरे में घेराइल बरन। काहे घबरा जानी तनी देर में? ए भगेलू आ गई नी बाबा आ गई नी। ए चला बेड़ होता सौकेड़ी आहू के नु बा। चला लोग ए चला लोग झटक के जल्दी पहुंचू के बा। आ गुड़ो दुखाता। बे महाराज रउआ चली ना, कहीं तो रउआ के अपना कान्हवा पर उठा ले। ए पहले आगवा देखो। ए तूफानवा हेने आओ। ते जो शकुनी भाई का घर तक सब केहू के अंगिया दे के चल आओ। एको गो घर छूटे के ना चाही। जदी केहू के घर छूट गईल तो तोर सारा हई गांजा के नासा मार के उतार दे। अरे भैया तू चिंता फिकिर मत करो, हम केहू के घर से ओ रहन आवे ना देम। ठीक बा जो। का खबर बा खेलावन? बहुत बढ़िया। चलो ठीक है रहे के चाहिए। देखी ना हमार भैंसिया गोविना नहीं छे हो। बे महाराज तो पंडित जी बानी ना, एक और समाधान यहाँ के बड़ा बढ़िया से करे। ए तू का लबर लबर बोले लागेलो?
चुप ना रह सकेला, हम बानी की ना एजवा। बोली ना कौन उपाय बा। ए तो भैंसिया के तो देखले रहनिया, बड़ा निमन रहल। कितना दिन पहले बियाई रहल? बा एगो पररू 5 महीना पहले बच्चा देले रहे। 5 महीना पहले? अच्छा। आए 5 महीना पहले बियाई रहल तो अभी केंगा गाभिन हो जाई। हरियर कह ना काका। कहाँ है न देखता रे, जो ना पा हम लोग के नाश्ता लिया ले आओ तनी काका। ए हरियर, हमार छोटका छोटना पोतवा नहीं खेलौ कह ना पानी उनी लियावे के। देखो तनी काका केने बा। ए हरियर, जाके घर से नाश्ता पानी पाहुन उहुन लोग के सब लेके आवो, ठीक से लेके आ जल्दी आवो। ए सरजू भाई, लागो तो दिनवा घबराई का। घाटा तो घेर रही बा, बुनी बसे तो गेहूं खराब हो जाई। रे अस्थिर कहा नहीं की रहत रे। हटाओ। ए पंडित जी, ए पंडित जी, ए उतारी हमरा के। ए छोड़ी महाराज, छोड़ी हम गोरे गोरे चल जाम। ए महाराज हेंग करे के चाहिए उकनी के। ए छोड़ी हम चलम पैदल। मत खिसियाई महाराज, मत खिसियाई। तो पंडित जी से मजाक करे के चाहिए, बियाह लगाओ त जे। अच्छा हम समझा देतानी, समझा देतानी। चली ना चली हेतना नानू खिसिया जाला महाराज। ए बताई ओकरा मजाक करे के चाहिए हैं, जे बियाह लगाओ तटे बुझाते नहीं खे कनी के। मत खिसियाई पंडित जी, मत खिसियाई। चली छोड़ दे लोनी, काहे के एथी कइले बनी, छोड़ दे। जी के दियाओ, उहो के दियाओ, इहाँ के दियाओ, इहो के दियाओ, सब लोग के दियाओ। पानी चलाओ लो। नाश्ता हो खे खाई पंडित जी। हाँ होको खिंचाए। पंडित जी मिठाइया निमन लागता नु। एकदम बढ़िया बा। कहाँ बना रहल? ए बिरवा का दुकान में बनौले रहनी ह। बड़ा निमन बनेले बा। तंदू और मंगाई पंडित आइनो खातिर लेते जाम। ठीक बा, हम मंगवा दे तानी, खा ली। मंगवाई चलो हम खा ले। मंगवाओ तानी, बबुआ ले आई ह। ए पंडित जी धीरे धीरे खाई ना। खाई ना गो। ए जजमान, तो अब काची के देर बा, लड़का के बुलाई छेका कइल जाओ। ए पंडित जी जरा सूसार करी ना, लड़का आवते बा। ठीक बा, हजाम के बुलाई। ठीक बा, बुलावा तानी। ले आओ तलो घर वाला ले आइलो। तोरा के हजाम के बनैलक? जाते के हजाम है कि बनैलक के। फिर बहस करबे। ते गांजा पियले बर करे, तोरा के गांजा कौन पियलक? हिलावन भाई के लग से मार के। घरे क्यों नहीं के? ते काहे के गेली रे? ते काहे के आ जली जब हम कहीं जानी तो? तोरा रही ना अस्थिर। पंडित जी हई, गांजा मरले बन कुछ हो सकता। दिखवाई उंगली का करे? दिखवाई उंगली। का करे? आई बाप रे बाप मोरी। अरे बाप रे बाप। ए हजाम छोड़ी। ए महाराज हटी ई के करतेन लो, सब लोग काम लगबला रुआ ई लोग गांजा मार के आइल बन। ढेर बोलियो पंडित तो वो काम पर ध्यान दी, काम पर सब लोग ने काम में लगल क्या करते। छिपा मंगाओ पूजाला। ले आओ तनी। चाची भैया फुआ रोको, मार देबा रोको। काहे कि पार्ट 3 बहुत जल्दी के आवे वाला बा, दीपक बवाली ऑफिशियल पे। ए चैनल के सब्सक्राइब करिए और जौन भी पार्ट रुआ के वीडियो में अच्छा लगल वो पार्ट के कमेंट करके बताई। काहे से कि हमनी के टीम के तरफ से एगो छोटा मोटा गिफ्ट रखल बा, जेकरा भी कमेंट पे सबसे ज्यादा लाइक आई ओकरा के हमरा टीम के तरफ से अपना हाथ से गिफ्ट दियाई।
हाँ हमनी के चटकल के नौकरी छूट गइल बा। देखी ना कि पतरा में का होई। उहे तो देखो तनी जजमान। पाए लगी बाबा। खुश रह भगेलू। आओ बैठ। तहरा लोग के ग्रह नक्षत्र अभी शांत बा। राहु भी कपार पर मंडरा रहल बा। ग्रह शांति खातिर एगो छोटहन सा हवन करे के पड़ी। तब चटकल कमाए जइबा लोग त निमन कमाई होई। ठीक बा, एगो दिन तो बता दी। सोमवार के दिन निमन दिन बा। वही दिन पूजा होई। सब सामग्री लेके रखिए लोग, आके पूजा करा देम। ठीक बा पंडित जी, रहुओ तनी जल्दीए आ जाएम। ठीक बा। आ सुना लोग, हमरा खाए ला तनी निमन दही जमवइहा लोग, मुटहन छाली वाला। जान तरह भगेलू। बोली ना बाबा। इनकरा मौगी के दहिया बड़ा मीठ लागेला। अरे हमरा कहे के मतलब कि इनकरा मौगी के हाथ के दहिया जमावल बड़ा मीठ लागेला। ठीक बा, तू लोग जा लोग, हम समय पर आ जाएम। प्रणाम। कहो ना भगेलू, का समाचार बा? पंडित जी समाचार ये बा कि लड़किया सियान हो गइल बिया, 16 बरस के हो गइल बिया। एगो निमन घर बर देख के तनी ओकर सदिया कराई ना। अरे घबरा मत भगेलू, घर में बेटी बा त बियाह होकबे करी। का नाम ह लड़किया के? सोनकली नाम है पंडित जी। जन्म कुंडली बा ओकर, ले आव। ठीक बा पंडित जी, जाते हैं ले आवे। क्या भइल? अरे जातरा पर ठेस लागल। ठीक है जजमान। धरी बाबा, जन्म कुंडली बेटी के हमरा लावत। देखी ना का दिन दशा बा हमारे बेटिया के। बेटी तो तार लक्ष्मणिया बिया। लक्ष्मणिया जौना घर में जाई अनो से सोन कर दी, घर के कोना कोना भर दी। जा तानी पश्चिम की ओर, उन्हें लड़का देखे। घर जवार तो ठीके बा, खेतीहरो बा लोग। ठीक बा, जा हम देख के बताएम तारा के। ठीक बा, पाए लगी, जा तनी। ए पंडिताइन, का भइल हो? अभी ले ना बनल खाए के? ले आव तनी जल्दी, बड़ा दूर न जाए के बा। का बैठल चरचरात रहे नी? बना तो ले आव तनी नुगार जात के बैठी। काज नहीं कहाँ से मेहरारू मिल गइल बिया हमरा। तनियो से कुछ बुझते नहीं के साफ मुंह बना के धो देले बिया। अपने खा पी के बिलार बन के बैठल बिया। ए बाबा, पाव लागिले, आईना बैठी तो जाएम। खुश रही जजमान। ए जजमान, मचनवा तो आसमानों से ऊपर बा, केंगा चढ़ी हम? वहीं हम फना के चढ़ा दे तनी। का करबा जजमान, तनी दिक्कत बाटे। का समाचार बा जजमान, सब ठीक बानू? हमार समाचार तो ठीक बा बाबा, आपन सुनाई। बड़ा ढेर दिन पर आइल बानी। हमरो समाचार ठीके बा। उ तनी दक्षिणवा निकल जात रहनी त टाइम ना मिल पावत रहल। तो ठीक बा, बैठी, खाना मंगवाओ तनी, खा लेम तो जाएम। ए बवलियो, अरे हेने आओ बाबा, आइल बानी। आओ तनी। जाके घर से खाना मांग ले आओ। एक दौरी भूजा रलख, बुझाता जे पंडितवा खा गइल ह का दू। कहियो ना मनिया स। लागत बैसखुआ मकई ह। बैसखुआ मकई तो हइले ह। लागता पंडितवा साला पाकिट में राख लेले बा कानू।
बाबा पाँव लगेनी। खुश रह बबुआ, खुश रह। ए बबू जाके घर से खाना ले आओ, यहाँ का ढेर दिन पर आइल बानी। ना ना जजमान, अब के थोड़का देर पहले तो खैबे कनिया। हौ जजमान दही चिवड़ा खिया देनी ह, रहे दी फिर कबो खिया देम। ए बबू खाना रहे दे, अपना माई से कह के राशन पानी बनवा दे पंडित जी ला, ये अपना घरे खातिर ले जाए जा। कुछ कहे के मन में जिज्ञासा जागत रहला जजमान, कहीं तो कुछ कहीं। तो रौड़ा संकोच काथी कैले बानी, बेझिझक होके कहीं। रौड़ा बेटवा के बियाह तय भइल कि ना अभी कहीं? पाहुन लो तो केसरिया के आई रलख जननी, लेकिन बात ना बनल ह, यही से बियाह तय ना भइल ह। अच्छा अच्छा, उ साहेबगंज ला केसरिया। हाँ हाँ उहे। कहीं तो साहेबगंज में एगो लड़की देखले बानी, जोड़ी एकदम राम सीता खानी लागी। बात लगाई, लड़की निमन होई तो बियाह तो होकबे करी, बाकी तो लड़कवा के हमरा देखते बानी। बे जजमान, लड़की एकदम लक्ष्मी बिया लक्ष्मी, रौड़ा घर के बिना दिए के अंजोर कर दी, लेकिन राउर का मांगबा? पंडित जी रौरा तो देखते बानी, जमीन जायदाद खेत खलिहान, बड़ बेटा हमार इहे बाटे, माल जाल खेती गृहस्थी सब इहे संभारेला, आ 1000 नगद दिवा देम। हे जजमान, एके आली हेंग छाली पर चढ़े, 40 रुपया रहे दी। यारे परिवार अच्छा नु बा, आई तो अकेले ही रहुआ घर के सब संभाल ली। तो ठीक बा पंडित जी, ज्यादा ना, वही में कुछ कम करवा देम। ठीक बा, वही दिने देखौटी के लेन देन समझ लिए, बबुआ के जन्म कुंडली बानू ले आई। ठीक बा, ले आओ तनी। ये सुनो तारू, तनी बबुआ के जन्म कुंडलिया दी हो, पंडित जी मांगो तनी। दक्षिणवारी देवाल पर झोरा में कह के खूंटी में टांगल बा। ई ली बाबा जन्म कुंडली, तनी मिलाई तो। जजमान, दोनों के कुंडली तो बड़ा नीमन मिलता, दोनों के 36 के 36 गुण मिलता। रौड़ा एगो दिन बताई, वो दिन हम लोग के लेके आवतनी, लड़का देख ली लो, फिर आगे के बात होई। तो रौरे ना बता दीजिए कौन दिन रही। बुध के नीमन दिन बा, कहीं तो वही दिने लेके आवतनी। एकदम बढ़िया दिन बा, ठीक बा। ठीक बा जजमान, हम चलतनी। रोकी रोकी तो जाएम। ए बबुओ जल्दी ले आके दे दो, बाबा जी जातानी। बारा ढेर बन्हा गइल बा। प्रणाम बाबा। खुश रह। पंडित जी, ए पंडित जी। हाँ बोली। पंडित जी कहाँ बानी? गइल बानी बोहरी। कब ले आ जाए? आज हम थोड़का देर में बैठी वही जा। ठीक बा, बैठो तनी। बाप रे बाप, अरे बाप। पाए लगी पंडित जी। खुश रह भगेलू। का भइल, काहे इतना हफतानी? का बताई हो मर्दे, हम तो हकते हकते परेशान बानी, गोड़वो छिला गइल बा। पतंग खाए के चाहिए, काहे इतना खा लेवे नी? कहो ना और सब समाचार। समाचार सब ठीक बा। बैठ बैठ। कल है गए रहनी मसूरिया गांव में, आवे के बेरी टायर पर बैठ के आईनी, रास्ता जानते बड़ा उड़े बा, कुदा कुदा के ली आइल बा, लागता नारा उकुस गइल बा, फफकार मार के मैदान होता, लागता कि धोतिये में हो जाई। ये तो 3 पतिया पिसवा के पी ली, जल्दी आराम हो जाई। देले बानी पंडिताइन के पीसा तारी, आ ये भ गेलू। बोली ना बाबा। बड़ा निमन लइका देखले बानी एगो बांस घाट मसूरिया में, बुध के दिन देले बानी देखे के, जेकरा के ले जाए के बा ओकरा के जाके कह दियो। बड़ा निमन खबर देनी हो, बाकी ढेर लोग का करे जाई, 2 आदमी हमनी हो जाएम सो, एगो रउआ हो जाए, जाके देखावल जाई। ठीके कहला भगेलू। आ एगो बात सुन ल, समय से चलियो, देर मत करियो। फिकर ना करी पंडित जी, देर ना होई। अब चल तनी हम। ठीक बा पंडित जी, प्रणाम। ठीक बा, जा हमू जातानी, अब तनी आराम करे। ए
सरेखन भाई केने बारा हो निकला तनी बहरिया। राम राम भाई। राम राम भाई। कह न भगेलू भाई का खबर बा? खबर ये बा कि बुध के दिन चले के बा लइका देख बंटी जी बतौले बारा। आ कौनो गावे हो? बांस घाट मसूरिया। अच्छा ठीक बा चलल जाई। ठीक बा प्रणाम। राम राम। केने बारू हो लियावा तनी खाए का खा के जाई खेत में। कहाँ गई रनिया भोरे भोरे? पंडित जी खबर भेजले रनिया गरन उहे के लगे भेंट करे। का खबर बा कुछ हमरो के बताई। खबर तो बड़ा बढ़िया बा हो। पंडित जी बांस घाट मसूरिया में एगो लइका देख ले बरन जाए के बा बुध के दिने देखे। ई त बड़ा निमन खबर बा ये जी सुनी ना निमन घर दुआर देखे कि बबनी के सुख होई। तारा का लागता हम अपना से खराब घर देखे निमन घर होई आ बर होई तो शादी होई दोसर घर दुआर देखल जाई। राम राम काका। राम राम करो तनी। अरे खूब आनंद रह आवा बैठ सुनावा का खबर बा? सब खबर ठीक बा आज बैठम ना आज भीड़ में बानी। अरे घर काठी के भीड़ बा हो। आज हमरा बेटवा के नु पाहुन आवता लो। अरे कहाँ के पाहुन हलो? साहेबगंज के काका। साहेबगंज के। अरे ऊ गाँव तो निमन है। अरे हमारे पहिल का ससुराल वही जाके नु है। तो ठीक बा आज हमरा घरे आवे के बा खाना पीना सब वही जा होई। रहम ना एकदम रहम हमरा पोता के देखौती बा एकदम है। तो ठीक बा काका हम जातानी झगरू काका के कहे प्रणाम। अरे खूब आनंद रह जा। प्रणाम झगरू काका। प्रणाम। ए सुनो हो हरिहर तूहू आव। राम राम भैया। खुश रह हमरा बेटवा के पाहुन आवता लो आ दुआर पर रहे के बा आवे के बा। हाँ जरूर जरूर दोनों आदमी। ठीक बा चल आवे के बा। ठीक बा। आज तू खा तारा के पूरा पेट भर के खियाएम हम। खा तू खा। ए सरेखन भाई केने बारा हो निकला जल्दी चलल जाओ लेट होता। बैठी हो जी लकड़िया पाओ तनी। चली बाबा। ए 12 देरी होता चली ना देखल जाओ। ए और कितना देर लागी हो? कोनो जनानी हो कि साया साड़ी ब्लाउज पहनता रहो? अरे मर्द के धोती कुर्ता पहनल तो क्षण भर के काम हो। आवो जल्दी लेट होता। ठीक बा आओ तनी। आओ मर्दावा। पाव लगले पंडित जी। ए पाव बाद में लगियो चलो पहले जल्दी सौकेरी लौटाऊ के बा। तारा लोग के तो बुझाते नहीं के। ए पंडित जी देखी ना हमार गैया ने के थामत। जगन्नाथ बाबा के सहवा लगे ले जाना है गड़ी ढेर थमतारी सब। ओकरा गैया के 3 गो बच्चा दिले। अरे बड़ा जोर से प्यास लागल बा कहीं ना लौकित नु जो छा बर पानी पीतीस। का भगेलू भाई पचमेरस बेल ला ले ल का? चला ना गोरौली मठिया पर से लिया जाई पाव बतासा। ठीक बा चलो लिया जाई तो। कहाँ रह गइल अभी ले ना आइल। ए छोटना हेने आओ तो हेने आओ। का हो काका कह ना। अब वालिया के नाउ नहीं खेलौ कत। ओही ससुरा के तो बोलावे के कहता नी चौरा में भई चरावे गइल बा।
अभी ले ना आइल आ दुआर पर पाहु ना वे आला बालो आ ऊ भैंस चरावता जो तो तनी जल्दी बोला के लेके आओ। ऐसे तो बोलिया बवाल करा दिए काका, कुटुम लोग द्वार पर लड़का भैंस चरा गई, रुको हम जाके बोला के लेके आओ। तनी जल्दी जो